नमस्कार सर। अतिभक्ति चोर लक्षण एटा हूँ गोटा पोखरी 300 माछ थे केते माछ थे 300 माछ 300 माछ तू गणी देलु संगे संगे आपण कहले 300 माछ थिले मन कर 300 माछ थे आज्ञा 300 माछरू 150 माछ हेले भाकुर आउ 150 हेले कोन मु को पशिदेली ना कौन मु कोन जानि थिल मते पचारछु से कहूँ मन कर 150 माछ हेले भाकुर आउ 150 हेले रोई गोटा लोकटी आसिकी ता देह सहिलानी विष पकईदेला कौन पकेला विष पकेदेला तो आउ केते मले केते रहिले टोटाल तो सब गले आ रहिले की पोखरे आउ किछि माछ रहिले केमिति छुआ विष खाइदेले भूल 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 कौन सर दास तो दे पाठ भूल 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 आउ रहिलेनी आबे माछ उरा तो विष खाइकी मले पोखरी रे रहिबे ना आम्बुलांस रे घर पळेबे मूर्ख कोटिकार अकाल पुष्पांड।